ऐसा लइका है जने ब्याज का भेलो अरे पेट में दर्द उखाड़ देला सरे बा ई माईए के खो दे तरह से देखिए कहीं दहिने से बावे नहीं खेनु भाई क्या है प्यार से उठावल भाई देखा यही चुमावन के भाव में जितेंद्र लाइन होटल चौरसिया आई लिडकी रोड कार बिरहनी 100 रुपया आ 551 लिखले बने दिल से प्रणाम भइला हल्ला आज चुमावा अब तनी निमन से इनका के उठाई हलो ए रुक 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 ए भौजी का हो एगो सवाल बा तोरा से का हाय दू गो बेटवा में अरे रुक ए जे रुका हाय दू गो बेटा में एगो बेटवा हाय तार गोर एगो सावर कैसे हो गए जाना तनी हां हे संवर का बेरा नु हां हम जब गौरवती रही हां त हमर मर्दा नु खाली मरुआ के रोटी ले आवे हां आ उहे खाली खियावे तई करिया हो गए हाय गोर कैसे भाई एकरा बेरा बाप भातारा बारा हमरा के मानत रहे नरियर पानी से वो संतरा केरा खरबूजा चोकोबार आइसक्रीम अच्छा सब खिए यही से ही गोर हो गए अरे एगो बेटवा तोर दचियार कैसे हो गए अरे अरे मत पूछिए बेहजी ओ घरी एगो दचियारे बोल ले आए आई पेट में रहत रहे ई रोज बैला के देख इहो दचियार हो गए तू लोग अपन जगह धरा अब तनी चल चल बेटा आओ बाप रे लइका त एकरा छाती पर ले चढ़ल बा ये दादा आओ इहो डेढ़वार हो गइल बा तनी आस्ते आस्ते चुमा के भौजी भइलू ना पियारू मोटैलू कैसे भौजी भइलू ना पियारू मोटैलू कैसे आय अपना भैया के तोन पलो नैलू कैसे भैया के तोन पलो नैलू कैसे अपना भैया के तोन पलो नैलू कैसे अपना भैया के तोन पलो लइका सा तो मार के माई के लइका होवा दे लई बाप रे बाप उठा बाबू हमार ई गजब के रे भाई इ त ताजा बिया गए कैसन भौजी बिया हाय बैठा बबुआ अरे भौजी हां का हो ते चुमावे गइल रहले कि लइका ले ले उलिटे खातिर गइल रहले अरे हम त चुमाही गरनी है लइकावा पिए के फेर में लागल हो काहे ना सिंगल बाट में मुंह धरा देलू कैसे बात धरा दी अभी हम रोमिंग में बनी जान के ही है चुमावन जब हो जाला तब पूरा तिलक हरू लोग के पात लगा के खियावल जाला अरे की ओरिया ना बोरिया ना पात परी रे ओरिया ना बोरिया ना पात परी रे ओरिया ना बोरिया ना पात परी रे आ चंदन पिया बिछाई अजे वही बैठल समाधि ही मंजल समाधि बैठल समाधि ही मंजल समाधि आ सखी सभा देख बारी जानी त गरिया के तू खजानी करी है हिमाचल राजा तू खजानी करी है हिमाचल राजा तयाजू के नेगवा हमारी जी धीरेन्द्र कुमार रोशन मेला समिति के सचिव बानी हमरा कहे देखी 200 रुपया के धनराशि प्रदान करने दिल से प्रणाम अभिनंदन अब जाने के खिया पिया के विदाई भइल आ एकरा बाद आगे के कहानी प्रदुमन जी गई है अब कल होली एगो हम गा दी का गादी गादी होली